आ गया? हाँ। सूट कड़ै है मेरा? भाभी, ध्यान ए कोनी मेरे तो, सीधा लिकड़ आया। खाणा तेरा बड़ा ध्यान में रह जा है, काम आली बात तो सारी कान ऊपर कै जा है। या तो कोई बड़ी बात कोनी भाभी, आंदा जांदा फेर क्यूं ले आऊंगा। तन्नै अच्छा भला बेरा नै, मेरै जिद्दी हो जाए एक बात की, अक आज पहरणा तो सूट आज ए पहरणा, ल्याया क्यों कोनी? जीजी, या कोई बात थोड़ी ना है, मर्द माणस है यो, यो सूट ल्याता अच्छा लागेगा? यो मर्द माणस है? मर्द माणस तो काम करया करै, घर चलाया करै, कमा के ल्याया करै। यो तो लुगाइयां की ढाल ठाली पड़्या खा है। मैं के घर नै बैठ के खुश हूँ? मिलदी तो कोनी नौकरी, सारे हाथ पैर मार लिए। न्यू कह दे नै, मेहनत करके खाया ना जांदा। कटोरा ठा ल्यो, चौक पै कट्टा बिछा ल्यो। जीजी, शर्म आणी चाहिए। चुप, फालतू नी बोल जाएगी, नी हूड नै तोड़ दूंगी। भाभी, क्यों लड़ाई करो हो? रहण दो, आ जाओ। कित चाल्या? उल्टा होके सूट ल्या दे बोल बाला। मर्द व्यवहारी। इस कानी के देखे है? चल दे। कोन्या, गृहस्थी आले खेल बिना। के करण लाग रही है? आगे। हाँ, जा पाणी ल्या। पाणी तो पाछै ल्याऊंगी, मन्नै घड़ी मंगाई थी, ल्याए? थानेदार का डर सा बणन लग गया है। इसका मतलब तो ल्याए हो। ले। इतनी बड़ी मेरी तो कोनी झूठ बोलै। तो मेरी ले आऊं हूँ। अच्छा, अर मेरी कड़ै है? तन्नै मेरी तो ल्याणे की कही थी। घर तै कह के भेजे थे, अक मेरी घड़ी ल्याणी है, आपकी ल्या के खड़े होगे, के करूं इसका मैं? मेरी ले आया तो तू राजी कोनी के? मन्नै तेरे आली तै कोई मतलब कोनी, मेरी आज ए चाहिए मन्नै, इब्बे ल्या के दे। इब एकदम किस तरह होगी? मन्नै कोनी बेरा, नी मैं इसनै फेंक आऊंगी। फिर फद्दू क्यों बणावैगा? तेरे आली तो महंगी है ना? हाँ। पक्का? मेरी तो 1300 की आई है, तेरी 6000 की आई। सही है ना? हाँ, सुथरी लागै। ले। या किसकी है? या बोड़िया की ले आया हूँ। के करेगी वा घड़ी का? उन्नै टाइम देखणा आवै है, अनपढ़ गवार नै। कोई बात कोनी, बाळक सै, पहर लेगी। अर के घणी महंगी है, 600 रुपये की है। 600 की नी, चाहे 60 रुपया की हो, तू मेरे गेल्यां ल्याया है क्यों? तो घर में कोनी के वा? बेशक हो, अगली का लोग ल्यावैगा। तू मेरा लोग है, उसका है? देखे, तू उल्टी बात ना करै। उल्टी तू करै है। तन्नै शर्म कोनी आती, म्हारा के नाता है? तन्नै शर्म ना आती? कोई बात कोनी, फर्राटा, इब नौकरी कोनी लाग रहा। बेशक ना लाग रहा हो, मेरे बराबर में चीज नहीं ल्या देगा। ले मन्नै दे दे, ले मैं। कोनी दूं। अरे मैं दे दूंगा आपे। ना, मैं मेरी भाण नै दूंगी, उसनै भी जरूरत सै, वा कॉलेज में जा है, कई बार कह ली, बेबे घड़ी ल्या दे। तू रोळा ना कर, जा, पाणी ल्या दे। देख लिया, सोझ लाग्या। पहले तो डटया नहीं राम, इतनी बारिश करी। अर इब गर्मी देख ले कितनी हो रही है। मालिक की मर्जी है, उसका जी करेगा वो करेगा। माँ जी। हाँ। ये तो गलत बात सै ना जीजी की। जेठ जी मेरी खातर घड़ी लेके आए थे अर वा उननै मेरे तै दी कोनी। ना तो घर में उनकी इज्जत करते अर ना मेरी। जै बेटी तेरे खातर ल्याया था तो उसनै देणी चाहिए थी, उसकी गलत बात सै या, कहवांगे बहू नै। के छोटी छोटी बातां पर मीटिंग करण की सोचे जा सै, कोई बात ना, ना दी तो खेत क्यार का काम सै, के काम है घड़ी का उड़ै? फिर या बात इसकै समझ में तो कोनी आवै माँ, इसनै शिकायत करणी भी तो चाहिए, कोई बात है, जूत बजवाणे भी चाहिए इस घर में। आए तेरी तो और आ जा रे, दे दे इसनै। बाबू इसकी तो न्यारी ल्याया था, फिर मेरे ली पे भी कब्जा कर लिया। मेरी घड़ी तो दे दे कम तै कम। हाँ, तन्नै तो चीज दिखी चाहिए, जिब्बे नी दिखा दे है। अर मन्नै तो मेरी बेबे खातर कह के मंगवाई थी, मंगती। आए, तन्नै काम कोनी के मैं? रोज की रोज खुंड बजवाण तै मतलब घर में। ओ ले के ना जा, डोबरे मांजणे हैं तन्नै, जागी घड़ी बांध के इंग्लैंड में। सुहाण कोनी होंदी माँ। जा बेटी, कर ले काम तू भी, ना गोळ्या कर इनकी बातां नै। कहो तो ठीक ए थी बहू। के ठीक कहणा मारे थी, रोज की पंचायत करे राखो, के घड़ी अर के घड़ी की बात। तो जिसका हक की चीज है उसकी देणी चाहिए ना। कोन दे अगली, उसका तो लोग ल्याया था। फिर नाम क्यों धरा अगली का? देख्या कोनी इसा, मन्नै ना बेरा महाभारत का इनके का। बिना बुझे जरीकन दे ना दी किसे तै। मन्नै ना बेरा किसनै दी। इस ढूंढ में तै दी होगी, किसे नै दी होगी उसनै। आप भी मेरे सर पर चढ़ रहे हो, यो हो के रहा है? घर में कोई मेरी इज्जत ए कोन्या करता। के हो गया, और किसने के कह दी तेरे ते? रजनी के काम देख ल्यो, मिनट मिनट पे तासे है, और ऊपर तै माँ भी उसकी गैला मिल जा है, ताने सुणावै मन्नै बात बात पे। इंसान खींचे तो कितनी के लम्बी खींचे है। भतेरी होली इब काल बोलण है, तू साली के दो चार पाड़ दिए, मैं आपे देख लूंगा। घणा तै घणा के होगा, न्यारे गेर देंगे, लुक्खी सुक्खी खा लेंगे, पर किसे की सुणां कोनी। जेठ जी भी उसकी गैला ही बोलै हैं। के बात है? काम कोनी घर में? क्यों, अपणे खसम गैला दुख सुख की बात नहीं कर सकती के? के बतलाओगी तू दुख सुख की? भाभी, कोई आराम तै बोल्या कर तू। तन्नै मेरे पै हाथ ठाया, इतनी हिम्मत होगी तेरी? मन्नै को छोड़ दे, मैं। माँ! के माँ? सुन। के गोली लाग रही है थारे? माँ, इसने भी समझाणी हो इस घर में कोई। कमा के खाणा पड़ेगा रांडिया, मेरे मारे पैंडा ना छूटे। छोड़ अपना। ना लगाइए हाथ। परे चाल जा तू, जा, काम कर ले तेरा। या घोड़ी खुली छोड़ रखी है और घर में इसे की चालै है। हाँ, जिसके चाहे गाळी दो, जिसके चाहे हाथ ठा दो, इसे की चालै है। चलेगी, मेरा रोब कमावै है, भिखारण है। क्यां तै खुंड बजा रहे सो, क्या हो गया था? कूणां में बड़ बड़ के मेरी चुगली करै है, और किमे तो काम कोनी। बेबे, इन्नै किमे काम कोन्या रांडी रंडवियां नै, खाली पड़े सैं, किते न किते तो माथा मारेंगे। तू क्यों अड़्या करै इनकै गेल्यां? तो के करूं माँ, काम की कहण आई थी, मन्नै के बेरा, अड़ै मेरा ही जिक्रा चल रहा है। चल। फर्राटा, मैं किमे कोनी सुणना चाहता, सिर्फ नू बता दे तन्नै तेरी भाभी पै हाथ ठाया के कोनी ठाया? मेरी बात तो सुणो भाई, जो होया उसका तो आपनै बेरा ही कोनी। सारा बेरा मन्नै। जो तेरा सवाल करया जा ना, बस उसे का जवाब दे। तो यो कहण लाग रहा, सुण ले इसकी एक बार। के सुण ले उसकी? मारे हैं तन्नै इसकै? अरे तो भाई, मजबूरी, मजबूरी भी तो कोई चीज होगी। जेठ जी, पहले ही ना ठाया था, गाली गलौच करै है, रांडिया कहै है, तो कौन चुपचाप सुण लेगा? तू चुप रह दादी, ये भाई भाई बात करण लाग रहे हैं ना। माँ, हमनै तो चुप कराए द्योगे, बोधे हां, ठाड्यां नै चुप करा के देखो, जब मानूं। बोधे थाम कड़ै, बोधी तो मैं होई, दोनों लोग लुगाइयां नै मौका देख के पीट के गेर दी, सारी देही लीली बणा राखी सै। तू चुप हो जा। तू बता रै, तन्नै इसकै मारे थे के नहीं? मारे थे भाई, अर जै आगै भी गलती करेगी तो और कोनी सुणां, बराबर का जवाब द्यांगे। भतेरी होली, इनके भांडे ठा अर गेर बाहरणै। क्यां तै भांडे ठुआ द्यो? इसका हक कोनी आड़ै? क्यां का हक बाबू? हमनै 15 लाख का प्लाट मोल लिया था अर ऊपर बनाण पै लगा दिए वे न्यारे। रही बात भीतरला मकान 2 लाख का बिक्या था, 1 लाख रुपये हिस्से में दे देंगे, म्हारे मकान पे इनके 10 रुपये ना लाग रहे। किसी बात करण लाग रही है तू? उस टाइम के लाख आज 5 लाख बराबर है, और जो चीज सीर में ली है ना, वो सीर में ही मानी जाएगी। बाबू, इस बात का तो हमनै पहले ही बेरा था, कद्दे भी आंख दिखा द्योगे। ज्यांतै तो इस प्लाट की रजिस्ट्री मेरे नाम करवाई थी। डट जाए बहू, के सौदा हो रहा भाई यो? दिखण लाग रहा बाबू तन्नै, मेरे मुंह तै क्यों कुहावै है? ये भी घाट कोनी, या बेचारी के करेगी? तो कित जांगे ये? कित्ते जाओ बाबू, कमा के खाणी है तो फेर के टोटा किते जाण में। मार दो छोटले नै तो, थारा तो जोर चालै है, दो आने आन दोगे थारे है ना? फिर मेहनत के हैं, फ्री फंड के थोड़ी हैं। ए, कोई बात ना बजरंग भाई, टाइम दे छोरे नै महीना दो महीना का, अर तू भी भाई अपणा काम धंधा देख ले किते, फिर बणा लिए एक आधा कोठड़ा। तन्नै खूब मेर ली माँ मेरी, महीने दो महीने में कमाऊंगा के बणाऊंगा मैं उड़ै? और के तन्नै आड़ै चोटी में बैठा लेंगे, इब मारेंगे ढोबरे बगा के जब कड़ै जागा। मारण दे फेर, सुआद तो आओगा, बेरा पाटेगा बड़ा भाई नै लात मारी है। गाम समाज इसनै लिकड़ेगा जो टोकै तो होगा। तू एक काम करे, फिर पंचायती में धर ले, धर्मशाला में ढोबरे ये। माँ, ये तो गलत बात सै। एक बेटा छाती कै ला लिया और दूसरा तोड़ कै बगा दिया। दूसरा इसका होए कोनी गा। बताऊं के तन्नै, मारूंगी नलोठा, मुंह फिर जाएगा तेरा, फालतू बोलण लाग रहा। मत ना बोलो जी। अकल ले ले बोलण की, किमे रंडी रंडवे नै जमा ए ज्ञान कोनी। बड़ा भाई का किमे त्याग हो भाई, देख ले इसका नी। के बात बाबू, बड़े के त्याग हो हैं, छोटे का कोई फर्ज कोनी। इन्हें माँ बरगी भाभी की घेटी में गूठा देणा चाह्या। माँ बरगी, मेरे मुंह तै किमे लिकड़ जाएगी, डट जा तू। तू यो ए कर सकै, कमा के नहीं खा सकदा। हाँ, डाट ले भाई। तू चुप हो जा, किस खातर त्याग करूं, दिखदा कोनी? तेरी जबान कोनी डटदी के? ना डटै इसकी, ए गाड्डी जबान है इसकै। मैं बात करण लाग रहा हूँ ना। बाबू, मन्नै कोनी करणी ये बात, ठीक सै ना? हाँ, तो मन्नै भी कोनी रहणा इब। तू कर बैग पैक। थारे तलवे चाटी जावां तो ठीक, जै पलट के जवाब दे दिया तो म्हारे भांडे बाहर नै। जेठ जी, नू थोड़ी ना करया करै, आखिरकार आपका भाई सै। ये रपिये आले नुए करया करैं, गिर गिर ना करै। सही चाल रहे हो भाई, कढवा दो म्हारा जलूस गाम में। ए माँ, रहण दे, 2 महीने टाइम दूं हूँ भाई, अपना देख ली ठिकाणा। अर इन 2 महीन्यां मां कह दे मेरे सामान का हाथ नहीं लगा देंगे। मिली के एक आधी? या देखिए। या तो छोटी सै। काची बढ़िया बण्या करै। तोड़ ए ली आखिरी में, है ना? तो सही है। ओ, या लंबी है, ठीक सै। हाँ, इसकी तो बन जाएगी सब। ओ! क्या हो गया? के था? सांप था। कड़े है? देखियो गया, बाड़ में बड़ गया। ओहो, कती काला है। देखिए। घणा ही डर गया। डर गया कोनी, जै लड़ जा ने तो राम नाम सत था। न्यू क्यूकर, तेरे गेले मरूं और तेरे किमे हो जार तो। कौन किसके गेले मरा है, ये तो कहने की बात सै। जी हालात कोई भी हो, इंसान ने जीना ही पड़ा है। फिर मैं ना जीऊँ तेरे बिना, चाहे मन्ने फांसी खाणी पड़ो, तेरा तो ऊपर जाके पैंडा ना छोड़ूं। जब पति तै इतना प्यार हो ना पत्नी ने, तो पति भगवान ने धोखा देके उल्टा आ जाएगा, मरे कोनी। और जब मैं मर जाऊं ने, तो तुझे मन्ने भूत बन के उल्टा आणा पड़ा रे, तेरे धोरै पक्का आऊं यार। तू चाहे जिंद बनाइए, तेरे तै ना डरूं। चल जाए काम इनमें। और? चल तो। देख, पां टेकैगी बेला पे, पागल है। कोनी टेकदी। इतने दिन कदे पहले बाहर तो कोनी गए। मैं एकली क्यूकर रहूंगी? एकली क्यों है? सारे घर के हैं। घर के तो हैं, फिर भी 15-15 दिन। तो काम तो काम है यार। 2-3 दिन का नहीं हो जाए टूर? बावली बात नहीं करया करें, ठीक सै? तू के मानना है, जावेगा? मैं तो मान्या पड़्या हूँ। फिर तौला जाइए। जब तू न्यू करेगी, तो मैं टाल भी कर दूंगा। मैं के जाणे ने नाटूं, बस एकली ओड़ घर में कदे रही कोनी। मेरा जी सा दुख पावे। माँ और बैठी, आजा। ब्याह टूटी थी तेरी। 15 दिन का एक टूर है कंपनी का बाबू, आ जाऊंगा। फिर तन्ने बताई भी कोनी भाई, चाणचक दे ही तैयार हो लिया। किमे खाण खुण का बणा दूं और तेरे खातर? माँ, मैं जंगलां में कोनी जांदा, कंपनी में सब किमे मिला है। अरे खुई माँ, रास्ते की मन्ने घाल दी सारी चीज जो चाहण की है। फोन कर दिए भाई। कर दूंगा। ध्यान तै जाइए बेटा। भाई, रुपया की किम्मे बात कोनी, काम कच्चा नहीं रहना चाहिए बस। हाँ, जो काम में हेर फेर होगी ना, मैं सारयां ने, थमने सारयां ने धरती पर तै खो दूंगा। मेरा कुणबा में पहली ए दुख की घड़ी आ रही है। हाँ, आधी पहली और आधी बाद में क्या होती, मैं तो सारे पहली देने ने तैयार सूं। बता कित मिलेगा? कोई ना, आ जाऊंगा भाई मैं। एक काम कर, वो के, हाँ, सुदीप नाम का छोरा रहन तेरे धोरै, भेज दे उसने घर कानी, मैं पकड़ा दूंगा। ठीक है, हाँ, ठीक। बेरा ना रोज की रोज आड़े इसमें प्लग घालण का ही काम सै मन्ने। एक बात बता, मैंने परसों इसमें नया प्लग घाल्या था, कड़े गया वो, फेर फूक दिया तुमने? मन्ने तो किम्मे ना करया, वो टिंगर ए लाग रहा था। ताती 70 बै न्यू कह राखी है, इसने 10 मिनट का रेस्ट दे दिया करो, तड़के चाले है यो। तो मैं के इसके आगे बैठी रही सूं, घर में और काम कोन्या? तब माड़ा आराम दिया करे, हमने भी आराम चाहिए हो है काम कर करके। हाँ भाई, एक बात बता, आगे ना। हाँ बाबू। भाई, एक काम कर, रजनी कै जा आ और वे बेबे नै घर ने ल्या। मैं कोनी जांदा बाबू, वो मेरा जीजा जांदे नाट जे है, न्यू कह जे भेज देंगे ना तो म्हारा काम कोनी चाले। संदीप, तेरा जीजा गया ही बाहर 15-20 दिन खातर, अर इतने ल्या बेबे ने, कितने दिन हो गए उसने आई, मिल जाएगी इस बहाने। माँ, वा फिर आंदी न्यू कहोगी, भाई छोड़ आ, मेरी सासू न्यू कह, आजा, आजा। भाई, एक बात बता, तेरा जी कोन्या करता के तेरी बेबे ते फेटण ने? अरे, एक तो बाहण सै तेरी, एक छोरी सै म्हारे, ल्या। ठीक सै तो बाबू, आज तो मन्ने टेम कोनी, काल डगर जाऊंगा। हाँ, ठीक सै भाई, आज तो तन्ने कागज साइन करने सै ना, कोई ना, तड़के चल्या जाइए। अरे, बिजली गेल्या खेलना छोड़ दे, समझ गया? इन तारां गेल्या छेड़ा छेड़ी करे जा है, या काम की चीज सै, लेकिन जिस दिन इसने अपने धोरै राख लिया ना, ये कूलर कै चप्पे चप्पे हंसेगा। पाणी आली मोटर का जोड़या था वो प्लग, ठीक सै बाबू? क्या खातर भाई, मन्ने बता दे, मैं नया प्लग ले आऊँ, उसका नया लाग जाए। तन्ने यो खोल के उड़ै लाया, इब इसमें नया लाओ। अच्छा, इतने तू ल्या और इतने वा बात थी, सप्लाई डगर जांदी। यार पाणी भरया कोनी जा और ना मेरी माँ थी ना तू था। बेटा, दिमाग घाट चलाया कर थोड़ा, हाथ पायां चला लिया कर, सुणे कोन्या कती भी। कोई बात ना, फेर भी घाल दिया। और उसमें भी था तो स्विच, उनका रामफल का ले गए थे, उन पर टूट टाट गया होगा। कोई बात ना, फेर इतनी ना सुणाया कर। हाँ, समझा दे तू मन्ने, मैं ले आऊँ हूँ स्विच, मानो तो कोन्या तम। ले आओ, फेर रोटी तो खा लो और पहले, हाँ? आके खाऊंगा। गुंजन, ए! हाँ, बोल। रसोई में तीन सेब धरे थे, दो हैं, एक कड़ै गया? एक सेब मन्ने उनतै दे दिए। के बात, पीस्या के ले रखे थे? तो रोटी बणी ना थी। फिर बणा लेंदी रोटी, तेरे हाथ कट रहे थे? तो बेबे, मैं मंदिर में जाऊं थी और वो काम की तलाश में, ज्यांतै मन्ने उनतै एक सेब दे दिया। क्यों दे दिया? आए, के बात हो रही है? मेरा सेब ठा के खा गए माँ, कमा के तो ल्या कोन्या जांदा, खाणा चाहिए आच्छा आच्छा। तू बिचाले कर रही है बेबे, खागी तो के जुल्म हो गया, या भी घर में रहवै सै। फिर घर भी तो मेरा है माँ, जद मैं नाटी थी मेरी चीज नहीं छेड़नी, तो इसने खाई ए किसी, मैं भांडे बाहर फेंक दी, देर नहीं लगाऊंगी। हद होगी बेबे, तू ए शेरनी पाकेगी इस घर में तो, ए हम भी बैठे होंगे। तन्ने रहणा है के? दो रोटड़ी खाणी है तो आराम तै खा ले टिक के। और ना तो? तू भी बाहर पावेगी। रजनी! फालतू नहीं, नहीं सब मरूंगी। परे नै हो ले, बहुत होली सै। के कर देगी? हाँ, इतनी बड़ी डोन ना पाकै। तू आड़ै तै चली जा। क्यां तै चली जा, तेरा बाप का घर सै? मेरा घर सै। और बूढ़ी करके शर्म कर रही हूँ, नहीं तन्ने भी नहीं छोड़ूंगी। हाँ, और आई समझ में? मैंने को न्यू ना ले, इसने मारण दे, देखा, मार देखा मेरै तू, मैं देखूं तन्ने। ये तो बराबर नहीं सै। तै तो सिर होई फिरै सै, कलियारी। कलियारी, शर्म लिहाज कोनी जमा ए। तेरी भाभी भी न्यू बोलै तेरी माँ नै, बेलिहाज है। चल माँ। क्या अगले गए थमने इसके सौद्या का है? क्यों छेड़्या करो? गलती होगी, दोबारा गलती गलती होगी, मरो भूखे जमा ए। मर ले न्यू ना। कान में के बड़ रहे हैं? ताऊ, उस बजरंग भाई की गाड़ी में आग लग गई। हाँ? और सब किमे राख हो गया। अरे बजरंग के के गया ना फिर? ताई, बाकी मैं कोनी बेरा। मैं जाऊँ हूँ। ताऊ, ओड़ै फर्राटा डिम्पल जा लिए। न्यू किस तरह होया? हो गया ताऊ, गाड़ी पलट गई और फिर आग लग गई। बता, अच्छा घूमण गया, इब न्यू भी ना बेरा के गया ना उसका। कितनी लगी, ना लगी? कोई बात ना ताऊ, वो डिम्पल आवैंगे ना, वो बता देंगे, थम चिंता ना करो। तू उड़ै जागा के? वह गए, मैं नाट गए, उन्हें तू ना आइए, हम जावां। फिर भाई हमने भी ले चाल, वो एकले के करेंगे, जाणा तो हमने चाहिए। ताई, फोन में बात कर लेंगे, जो जरूरत पड़ेगी ना तो चाल पड़ांगे। पूछदा रहिए, किमे बेरा पाटै, सब तै पहला म्हारे ती बताइए। चिंता ना करे ताऊ। और बहू आगे जिक्रा ना करिए। के हो गया बाबू? किमे ना बेटी। माँ, के हो गया? फिर रोण क्यां तै लाग रही है? बजरंग का एक्सीडेंट हो गया। के कहण लाग रही माँ? पूरी गाड़ी में आग लाग गी, न्यू भी ना बेरा मेरा बेटा किस तरह है, किस तरह ना सै। माँ, कह दे या बात झूठ है। माँ, क्या हो गया? क्यों रोण लाग रही है? माँ, कुछ बताओगे? ए, तेरे जेठ का एक्सीडेंट हो गया, बजरंग का। माँ, न्यू क्यूकर लाग गी उनके? फिर फोन कर ल्यो ना। मैं फोन तै बताऊं, फोन करके ना। जा रहे सैं फर्राटा। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा। बाबू, किमे कोनी बचा अपणे हाथ में। गाड़ी भी पूरी तरियां जल रही है। सब किमे बर्बाद हो गया अपणा तो। सब किमे जल गया, हाडियां की निशानी भी कोनी बची। फिर तमने क्यूकर बेरा लाग्या वो बजरंग ए था? या घड़ी मिली उसकी। या तो उसी की है। संभाल अपने आप ने। संभाल भाई अपना आप ने। क्यूकर संभालूं मैं? मेरा सब किमे उजड़ गया। क्यां के सहारे जीऊंगी मैं? बेटा, बहू ने भीतर ले जा। अच्छा, राजी खुशी गया था मेरा बेटा, माँ मैं 10 दिन में आ लूंगा। नू के बेरा था ताई, या बन जाएगी। एक बात का इब सारी उम्र मलाल रहोगा, भाई की चिता नै अग्नि भी कोन दे पाया। कम से कम सबर तो हो जांदा। अक इन कंध्या पर बोझ ठाया मन्नै उसका। इब कुकर भीतरले नै डाटूं, समझ में कोनी आ रही। दिन रात दिमाग में यही बात चाली जा है। जिस इंसान की कालर जड़ा होगी ना, उसकी होणी उड़े ले जाएगी उसने। भगवान ने यो ही मंजूर था बेटा। प्रतीक। हाँ ताई। तेरी भाभी ने कह दे, वो चूड़ियां का सोण सा कर देगी माड़ा। जाओ ताई। भाभी, ताई नै नू कही है, बस चूड़ी चाड़ी तरवा दे यार। रजनी, यो तो करना पड़ेगा जीजी। जिसके नाम की चूड़ी पहर रखी थी, वो तो हमें छोड़ के चले गया। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। मानने तो पड़ेंगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। तेरी बेटी उजड़ गई माँ, किते ही नहीं रही। मालिक आगे किसे का के खूंटे करे थे मन्ने। माँ, मेरा बजरंग ला दे। माँ, बेटी, तो मेरा हाथ में हो। 1 मिनट में ल्या दूँ। बेटी चली जाओ, पर जमाई नहीं जाओ। मोटा दुख हो गयो। चौधरी साहब, नू कहा करे, टूटी के तो बूटी नहीं, और काल का टाल नहीं होया करता। आपकी चोट का मैं अंदाजा भी नहीं ला सकता, लेकिन मन्ने भी तो मेरी बेटी का जीवन बर्बाद होता दिखण लाग। सही कहे भाई, ध्यान रखूंगी। कोई बात कोनी बेबे, चिंता ना करिए। अर घर ना सारे ठीक सै। अर तू भी टाइम पर रोटी राटी खांदी रहिए। अर माँ तै बात करवा दूंगा, तो मैं बाहर ना जा रहा हूँ। ठीक सै, घर ना आंदे बात करा दिए। ठीक सै तो। ठीक है। किससे बात करने लग रही थी? मेरे भाई का फोन था। दिखा फोन। क्यों झूठ बोलण लाग रही है? खसम ने मरे कै दिन होए हैं, इब्बे तै पहले यार तै बात करण लागी। तेरा दिमाग ठीक सै? मेरे भाई तै बात करूँ थी मैं। भाई तै बात करे थी, तो फिर मेरे हाथी फोन क्यों काट दिया? तू फोन भाई ना था, वो सैयां था। घणी फालतू ना बोले, समझ गई? मैं ही फालतू बोलूं? माँ, माँ, ए माँ। हाँ, क्या हो गया? तू मेरा फोन दे दे। बस, चुप रह जिए। क्यों? मेरे हाथी फोन में तै नंबर काट दिया। या बेहया कुलक्षणी, आदमी ने मरे दिन ए कितने होए हैं, इब्बे लागी अपने यारां तै बात करण। मैं नू कहूँ गुंजन, तू उल्टी ना बोले। तो फिर तू किस तै बात करे थी? मेरे भाई तै बात करूँ थी माँ, इतनी देर में यहाँ आगी, फोन काट्या। तेरे भाई के रोज फोन आए रहे हैं बेबे। के बात माँ? हैं? ठीक ठाक की तो पूछेंगे। अच्छा, हम मर गए के? म्हारे धोरे भी फोन कर सके हैं। अक एक तू ए सै ठीक ठाक बूझण ने। बेटा तो मेरा भी जा रहा है। फोन बाबू का मिले कोन था, और फिर भाई तो मेरे धोरे ही करेगा। ना, हम तो जेठ लागां तेरे भाई के। यो फोन क्यों ले रही है तू? के काम है तेरा इस फोन का? क्यों माँ? यारां तै नहीं बात करेगी माँ? तै मैं नू कहूँ गुंजन, फालतू ना बोला, कई देर होगी। मैं तो बेबे नुए बोलूंगी, मैं तो नू सोचा करती कि मेरा जेठ मर गया, इसने छोड़ के चला और इसके ऊपर दुख पड़ रहे हैं। मन्ने के बेरा, या चाहवे नू थी, वो तगाजे तै जावे और या यारां तै बात करे। वो मर गया, इसे बात का थम फायदा ठा रहे हो, नहीं थम इतने बोल जाओ। रहण दे, सूधी छिपकली, किते नहीं फायदा ठा रख्या हमने, तो फायदा तो तन्ने ठा लिया इबे। मेरा फोन दे दे। क्यों दे द्यां? ले माँ फोन। ए दे दे इब तो इसने, फूक दे इसका मुंह, और घणी फोना पर बात ना करया करे, सुन गई? काम में भी ध्यान दे ले किमे, खाट पर बैठे किमे ना बने। मैं भी माँ थी उसकी, हांडण लाग रही, मन्ने कोन ठांदा भगवान, थारा बरगियां की शक्ल देखण खातर छोड़ दी। माँ, तू इसके नकेल मत ना काढ़े, हाथ तै लिकड़ जाएगी, खुली उड़ेगी। कोई ना, इब इब का देख ल्यां सां, मौका तो फिर भी देवेगी, इसी ये बात होगी तो। तो कम तै कम फोन तो ले ले। किमे बात ना, देखांगे, जा कर ले काम तू तेरा। अरे तो पागल, एक बात बता, जद फोन खोस ए लिया था तो उल्टा देण की के जरूरत थी तने? मन्ने कोनी दिया, मन्ने तो माँ तै पकड़ाया था, माँ ने उल्टा पकड़ा दिया। इसे माँ हो रही है। बात सुन ले, तन्ने हर वा बात कहनी है, हर वो काम करना है जिसमें वा गलत साबित होंदी हो, उसके नासी चूड़ी चढ़ा दे। तू टेंशन मत ना ले स्याणा, या तो कनक की राड़ उसी दिन आंख में रड़क गई थी जिस दिन तेरे ऊपर हाथ ठाया। उसी दिन ठान ली थी कि इसका मैं जीना हराम कर दूंगी, तिल तिल मारांगे। न्यू तो मन्ने तेरे पर पूरा भरोसा है। ये आंख आंख सापण बरगी कोन ले रही, उस जितना जहर भी ले रही है। जहर तो स्याणा उन्ने घोळ्या म्हारे मन में। हम तो पूजा करया करते उनकी, अर तू अपने भाई की, पर उनने के करया? क्यूकर परेशान करे हम? घर तै काढो, इनके डोबरे बाहर बगाओ, हर चीज ने तरसा दिए थे, तो फिर के करते हम? कोई बात कोनी, भगवान ने सिक्का उछाळा है अर अपने फेवर में आया सिक्का। हाँ। इब वो कर जो जी करे। सही कह स्याणा, इब तो काम भी या ए करेगी अर बेबे राम राम भी या ए करेगी। डोरी भी नुए गेर राखी सै। छाया में धर। भागवान, ले मन्ने किमे पैसे दे दे, मैं एक बार छोरी के जाके आऊँ सूं। छोरी के जाके आऊँ? क्यों, के बात होगी? ठीक तो सै ना रजनी? ठीक है तो कोन्या, फोन आया था उसका। के कहो थी फेर? उसने लाग लिए तंग करने। स्याणा, या तो सदा ए होंदी आई। नू कहा करें, धणी मरया पाछे ने बेटी की सासरे में कोई कदर ना होया करे सै। क्यों माँ, उनकी छुट्टी हो रही है? कौन सा उनका आगे का खावा है? बेटा संदीप, डट जा तू, तू इब बालक सै, तन्ने नहीं बेरा सारी बातां का, मैं आप संभाल लूंगा। तो स्याणा न्यू बताओ, किमे बात भी होई होगी, किमे कहंदे भी होंगे वे। बात तो किमे कोन्या। वह तो उसने फोन के ऊपर भी, म्हारा फोन आ जाए है तै किसका फोन आया था, संदीप का आ जाए है तै किसका फोन आया था। वह तो उसके ऊपर बड़े बड़े अलम लाण लाग लिए, अक यार बना रही है, यार फंसा रही है, इसकी गेल्या बस, उसकी गेल्या बतलावे सै। अर जब तै म्हारा गया है, म्हारे जाए पाछे कती खुलागी, कड़ के ऊपर जेवड़ा बगागी। बेरा ना के न के कहण लाग रहे हैं छोरी ने, छोरी ने बताई है, झलदे ही मेरी आंख्यां में का पाणी आया। हाँ बाबू। तो न्यू बताओ। म्हारी तो बांझ सै, हम बात भी नहीं कर सकते। तेरी छोरी रही, तू भी फोन पे बात कर सके है, मेरी माँ भी कर सके। के बात है, हम भी मर गए के? बेटा, सर के ऊपर का जाए पाछे लुगाई जात का झाड़ झाड़ बैरी हो जाया करे सै। जिस दिन तम्हारा जमाई गया सै ना, उस दिन तम्हारी बेटी खातर कती राम रूस लिया सै। तो स्याणा, उनने न्यू सोचनी चाहिए, कितना बड़ा दुख का पहाड़ पड़ रहा उन पे। और रजनी ती तो उनने समझना और चाहिए, उसका सहारा बनना चाहिए, ना कि उसने दुख दे और। हमने जब किसे के बेसर साके हमें, मरे उसका बाप जीवे, उसका भाई जीवे, उसकी माँ जीवे, हम बणांगे म्हारी छोरी का सहारा। मैं लेके आऊंगा और उस नरक में एक मिनट नहीं छोड़ूं मेरी बेटी ने मैं। चल बाबू, चालांगे। ना। ठीक सै, और देखे, पहले चौधरी तै बात कर लियो, लुगाइयां का तो इसा ए काम होया करे सै, न्यूए नुक्ते पाड़या करे सै। स्याणी, चौधरी तै के बात कर लियो, चौधरी आप मांगे मुंह का है, आज ती कदे वो बोलता देख्या सै तने? अर जै इसा ए वो बोलणिया होंता तो मेरे कानां ती ये बात आणी ए नहीं थी। आप संभाल ले वो अपने घर की बात। फिर भी चाल इबे। मर्द माणस की नमर होया करे सै, सारी सोचनी पड़े सै। लुगाई तो तू रो मत के मुंह काढ दे सै। तू रो मत, डट जा, मैं आप संभाल लूंगा। अर बेटा, तेरा चाचा पप्पू आओगा, उसती या भैंस खोल के देणी है, पैसे पकड़ राखे हैं मन्ने, तू घरां ए रहिए, तेरी माँ ने एकली ना छोड़िए, संभाल लियो काम ने। स्याणा, संभाल राख्या है, न्यू करो थम, छोरी ने लियाओ जाके ने, और किते बैठा देंगे, कोनी दुख देख्या जा न्यू। सही कहे है भागवान, म्हारी बेटी की उम्र के होई है? असल में तो ब्याहण जोगी तो वा ए होई सै, जिस टाइम पे उसके ऊपर इतना बड़ा पटाखड़ा पड़ गया। ठीक कहो। बालक ना चीलक ना, अपनी ने दूसरे किते परणा देंगे। जाओ। जा माँ, भाड़ा लेके दे दे मेरा बाबू ने। हाँ, जा। अरे बाबू, दबिए ना उन तै, कदे दब जा, हम बोलण में कोनी जाण देंगे। बेटा, मैं छोरी आला हूँ ना।